ए कने ना भाई मगर कुछ कम तू खा मार वो लोग खा ली लो तब हम खा लेंगे। अरे लाजा जान ला मैं परिवार नहीं की जचर को परिवार है बन जा हम साथ में बैठ के खा लेवेला नहीं पकौड़ी आवरी ना, खा ना, ला ना। भौजी अचार तन की दन ना कने अचार दी हाँ, अचार ये क्या होता है ए भाई मुर्गा मछली तो बनाते भी मगर कोई खाना बनैले भी बहुत के लोग बा मोरे माया ना लावा करेंगे। हाँ ये सब अतिया नहीं कुछ को लूट से खत ऐसे साथ में खाती कन्या तनी छोटी हो के हमरा सिखावा खाए पानी करे के खाए ना करे ले सीख लेम बुची भी समय के तारा के सिखैले रहे अपने माने हां अरे तो बेचारी के माय भा महतारी जे करले लड़की गुनगर होली सन काहे के माय भा महतारी मारपीट के काम करावेली सन ऐसा बात नहीं खे माई मारत पीटत ना रही मानत रही हो हाँ मानत रही हाँ हमारा से ओरन देत रही बियाह में ना कि देख हम गलती सही होई नु तो हमनी घरे फोन फान ना तो कर माई के उतना काम है माई ना डांटी तो के डांटी एगो बात कहती तारा के अब कोनो चीज के टेंशन नहीं कुछ ली कह कन्या बात तू तो पता लेकिन तार मौसी ना खाड़ो कर तार शादी ना होई हां हमनी को मन देख ले ना जे तार में जा तो मैं का पुराना बात लगेली तो हूँ खड़े कहीं ना इनकन कहते हैं लेन जाओ रे कुछ चावल दी तुम खा ला भौजी आहो इ नदिया तार मौसी दली ना कने दन में हाँ उहे दे ले रहे एक एक गलती तार मौसी कहलन जब हाथ ना कहबे करें तो अपना दुआर पर बियाह करे हां हम कहत रही कि जब रोवे सब कुछ देते बन जा लेते बन जा तो का हम कही जा दी शादी ब्याह हो गेल ना कसहू कहीं ले को मंदिर पचाए ए कन्या हम त की कुबरी मौकी खिलावत रही तार तो हम दिला में देखन बैठा रही उहे हमार बड़की माई है कुबर बाड़ी हाँ तनी ना के हां हां आ बड़का बाबू तारा उधर चिहरू रहन हाँ जो ना खेजा के दांतवा ना हाँ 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 चलो देख लें जा कुल परिवार के मंदिर में बियाह होता तो सब कुछ आदमी देख लेता तो घर से होता कहाँ बबुआ ही कहत रहल बाबू लेकिन तारा से तार करिया बावन हाँ करी हाँ ये मैया कहने से कहा ये मैं तो तार कुछ कुछ डरा मत माई तारा के कुछ उल्टा पुल्टा ना बोली इनका ना मैया भा लासा बाड़े एकदम कुछ ना हो कुछ तार बाबूजी बियाह कर लेलन छोड़ ना घर का में करम घर चलावे के बाद तो कसम कराई के ना पड़ी वो हम कहनी त कइलन ना त ना कइले रहता तू कहलू अपन बाबू के बियाह करे के हम ओकरी पढ़त रही छोट रही सब कोई कहत रहे कि एकर माई ने की एकर माई ने की ऐसे करा देलू हाँ मान जान करेली ना बाकी माई लेखा चाहिए सब कोई अपना माई लेखा ना मानी माई के फर्ज कोई ना दे सकेला मम्मी जी ना हो बात तो सही कहल देखो हमारे काकी बिया कहले नु कि तारा के पूछ हमें अच्छा मैं देखो बेटा के बिया कलस हमार काकी हमरा के ना पूछलस वे ना बात दुनिया से असर लगा के आदमी रहता है दुनिया अरे केहू चलावेला केहू निभावेला आ भौजी दिखावा करेला चाची के लड़की जन रहे पता है कि उनका शादी करे के बाना भी करा देम पुआ के लेके बटले ना माई करा दे वो ठीक हो गइल बा ठीक हो गइल बा लेकिन बड़ी घुमा कर लागत रही बालनी सबके बियाह में रहे उ मरहने मकान मारत रही घूमे ले तनी घूमनी है तू नानू रहू ना ना मरका में ज्यादा घुमानी हो कबू तो मत घूमिया केवाड़ी के लिए बन कर रही है ठीक ले का चावल ले तनी तनी के सिले आव ले आव चुका माई भौजी बहुत नीक बन गई जैसे चाहत रही जैसन भौजी आज हां सही गुण गाता है पहले भी था कुछ तो तू लूर सकत रे ओकर तो सतेली में आई तन त कह देनी आ तोर हम त अपन मन तब तोरा गुण नहीं होत तनिको ई शिकायत कराई मैं जानले नु शिकायत कराई नु ठीक ना ले भौजी हमरा इतना नहीं बनाइल बे हमरे के सिखाइयो ना का तोरा के मैं के कोई तेल लगावेली आ काहे के ढाका में ओकर सामान का लेतिस कौन चीज रे नीक लागत रहे तोरा भौजाई के कपो सामान हिरगिस ना लगे ना बोले सन बाद में कहबे करियो सन बड़ा को दे जलिस कि ना दूसरा के सब भाकन ना लगावे के चाहिए बात बुझा त नु तेल वाला बना तो बोल बीच में कैसे मेरी मेरा बोल ना तो बोल हम बोलते बानी तो कहीं बोल तोरा लूर से सब होता हुए तो का करी ठीक लागल तो कहनी के तो ठीक है बा बिया हो गइल चल ठीक बा खा सन खा के जसन अपन अपन काम कर सन बताई दीदी जी रउए बताई कि मान ली कि शादी बियाह भइल हटे
आ ई दीदी बारी त एको राती रखिन कर पतोहिया पूछत कि हाँ नेउतरही आइल बड़ी सन त इहो नहीं कहत कि नेउतरही आइल से तनी जा कनिया तनी तेल पानी क द आ तनी दे ना ता क द मने बुझाता कि पतो उतरते इहो उतरा गेली कि ना जी उतरा ना गेली देख मैभा मतारी पके ही है जानलू ओकरा खा के बनावन में ओकरा बुझाता के नौ दिए तेल जरत हुए तनी ई नहीं हुए कि हाँ अपना सास के करत है वैसे नौ न तो रही वैसे नो कनियो के करी तनी तेल पानी लगावे आइल हिया अच्छा कनिया ठीक है ओकरा त नइखे बुझाता तो नइखे चिन्हत लेकिन ई चिन्हत है कि हमर भौजाई आइल बिया नना देख यही ले हमें कहीं मन ना लगेला एक कनिया भर बिया कूद फान के कनी जाके चल ना न कनिया त कचट के तेल लगाइते हैं मिसी आ ई बुझाता के माने बिया हमें रउआ खटल त भला बजा ओकर फुआ जी हई त हमर ननदे हो गया तनियो नहीं सोचत कि हां मम्मी आइल बिया त तनी पतोहिया से तनी तेल लगावा दी चाहे कुछ आई ले कनिया तेल लगनिया हां अपने सास ई ना के तनी इंगुर उंगुर क लेबेला ई उदास लागत कनिया तार मुंह हो नाइ न कसै रहलेला सबको के खिया पिए के बर्तन उतन माछ हाँ ला लगा जान त कनिया भर बिया कूद फान के कइले बजा काम धान निमन से तेल देह दुखाता जान जाइ ह नीक से देह मिसी ह आ देह मारी हिलावा जन कनिया तनी दबा के मिस हो जाए दिना अब माने के जे तने देहिया में बूता होई होतने न का बुता होई नया भाई जवान भाई आज भोइया हो गेल भाई कहीं का देही में जान पता नहीं के तू ऐसा बतियावत जैसे बात कोनो नहीं मलवाली तब कनिया और सब कह आ माथा पर लुगा गाल देवल जला जल्लू काम आई सिखौले भाई हाँ त अपन माई नानु है मैं भा माता ऐसा कोनो बात नहीं कि साड़ी पहने के आदत नहीं के न पुआ त का पहनबू सूट पहनबू का मैक्सी पहनबू ना सीख जई हम सीखिए ना अब आ गली त सीखेबे न करी हन मान के माई भाउ त माई रही त ना सिखले तनी मिसा तनी कस के बुझाता के पलंगे पर सोती तब यौरी गते गते मिसा त बुझाता हमें बेसी दर्द हो जाए जानलू चिउटी लगा चला तरु देहिया कहो नीमन से तनी सीख कचट इदमी देह मिसेला के देही के बाथा निकल जा हां देखता देह चोरो बाऊ का एक कने अब बा कने तू तो जब बाऊ हो देह देखाई में का चोरा एक बा एक कने तनी कस के दबा के मिस जानलू हम के देख दुबा पाता नहीं खिजा के तनी तेल घस देबू त हो जाए पलंगे पे चली ना छोड़िए ठीक अब के जे मिसन है पलंगिया पका जाई बा पलंगिया पका करे जाई बतावा हो बाबू सुतेला ओ ई सुतेला तो हम ऊपर जाई हो मैं तो खटिया पे चली ना ना ए जे मिसा आ खाना पानी तो टाइम से बना के खिया तो 2 दिन खातिर रहे हे कनी ग जानतो इनका बैठल नहीं खे बनत अंगुरिया पकावा हो कुल दर्द बाथा हो जे रहेला एक कनी व जानलू तक नीचे में दबा हां ऐसे न दे जाके भौजी से कहिए भौजी लगा दियन तेल पानी आहो कने आई करू तेल से दे में सतौ हो इना के न रतन हिम गंगा के लगावे ला के देही के दर्द माई बाथा नहीं खी देले का निकल हो कुछ हो एती में झापे में नहीं खी देले तेल तो मार देबे करुए तेल लगा देखा देखा होइसे मिसल जाला दे होइसे कचट के मिसल जाला जानलू इना के होइसे खाली दहिया हिलला से हो जाई दीदी जी रावे माल दी पतो से पता लवाई रावे माल दी देख ला ये न कहाला एगो बुद्धि होखेला आदमी के ना बतौलो बिना बुद्धबक बनेला आदमी ना दे ना दबावत रहनी अपन माई का कहत रहू कलम चलावत रहू का मने बना देखा कनिया हम इहे को हम कल तू चिन्हत हो कि नहीं चिन्हत हम तार मामी जी लागे नहीं जानलू सास ननद के बरियार से देह मलल जाला नीमन से तेल पानी कइल जाला 3 बजे भोर में उठ के पूरा काम धंधा कर लिया चले आवा चल कहिए ना अब अब ची चला जा भौजी से तेल लगवा लियो तनी निहवा दिया हो नीमन से ठीक कोनी वा कोनी त बात बाके मिसला है हो माई भाउ त माई चौं कहली सन तो पीट के कोस के दूध सिखाई बड़ी रहे करी ह लेकिन कौन दे पैसे अंठियावतिया के वैसे कहिए सन के लुडिया नहीं के त छोड़ रहे दा हम हमें कहीं जगह नहीं खेलू दू ओका के सिखा के बता के दे मिसवाई में जदी हम केहू के घरे बियाह शादी में जानी त हम देह मालवानी करे ना ताहरा के नाम गौली है हो अब केहू कहे जब कहती के पलंग पर आई त मलाई मुका से देह मलवाई लोग पलंग पर जवा त ना हमर देह देखा। हमार अपना घर जाए में त हम जाके दुगो दवाई खा ले होने करे अब का के दवाई खा लेबू हो त के कह के मलवावे जा अरु कना हम पाइनु हो कह देम के लगा द कनिवा के तनी ई तेल चीज बा त हमरा ननद के नु पूछे के चाहे कि जो हां भौजैया आइल बे तनी पतोहिया से देह मलवा ना उनका बुझाई उनका ही कुल ना बुझाई उ अपने में तबाह भाई अपने के दुनो बेरा गोड़ लगत है दुनो बेरा तेल लगत है वही में मगन में दीदी भाई हम त कहतनी ना कि आज ही ना होई त हम चल जाम जी काहे कि सुन ना काहे के चाहिए
खाता ना काम कर ले बन जा बतासा खा जा आ खजूली कुल खा के सधा के चले के अब साधारण राउर माने के राउर नैहर हवे तरह तो नहीं है ना का हमरा भौजाई है मैं देख पचा घा देली हो झपोलिया आ राउर त भौजाई है हमरा त ननदे है लेकिन कहली बुझाता कि भौजाई आइल बे त तनी ओकरा के कुछ दे दी कि तनी लेके एगो बात जाए कहीं कने हौ कुला पर कुला धरत है हम चौहत है तू नीचे ले धले रहना एगो झपोलिया उतारल जाओ खाए ये दादा हमारा डर लगा जी चोरी लगा जाना चोरी का लगा दियन आइल बन जा करे खाए खातिर कोई नहीं जा बजनी जा हो आ खा जा खजूली कुल रे एक पच्चा घात ले ई कौन मतलब है चली उतार आवा तो आवा इहो बड़ा मन नंदी के ननद के बड़ा तेल पेलने ही है यो कोनो इथि ना पतो या मोला त त बुझाता के रगरा बाबा तरी दे ये लकन ये कहाला ना कि घर में अगर पतो भाई तो सब के देही में बाथा उखड़ जाला का सब दिन के रोग भाई कनी के ये हो जाला का लेकिन मान ल तनी मनी आइले बिये त सब कोई के देना त करे जे जिनकर देह कोइला से जन अपन फुआ चिन्हा गेला से मम्मी ना चिन्हा जान जान जोई तू हो अपहचान जोई तू हो गाड़ी धो देला पता नहीं गाड़ी लाइट देवे लागले आँख मरतड़े हैं लगवाए में बड़ी खर्चा बा क्या कहबे जिंदगी में गैया के मुंह देही काहे सुना अरे जब से भौजाई आइल बड़ी तब से बोलल छोड़ देले बड़ू ताकल छोड़ देले बड़ू गोलियो छोड़ देले बड़ू काहे ए देखो हमरा सब तू बोला मत ठीक नु काहे? हमरा तारा से नहीं के कोनो मतलब काहे हमरा प्यार में कोनो कमी बा कमी तो नहीं है लेकिन जान तला हम तारा से काहे नहीं की बोलब हम भौजाई आ गेल व्यवहार में और तारा से बतियाई तो देख ले तो कह नहीं दई हमर भैया से और माई से मारे लगे हम ना बतियाई बाप तारा से तो मैंने इहे प्यार है 2 दिन वाला प्यार की केहू बोल दी तो प्यार ना करू प्यार छोड़ दे अरे प्यार तो वो होला कि साला दुनिया एक तरफ है प्यार एक तरफ अच्छा तारा चलता अपन माई बाबू छोड़ दी बताई ना हम माई बाबू छोड़े के नहीं को हो तो हम सोच रही तू माई बाबू के साथे रह लेकिन हमरो को में थोड़ा सा जगह दो दिल में के निकाल के बहरी गटर में बिक देबू कैसे बतिया हमरा खुदा नहीं के समझ ना आवत लेकिन माई भौजी घर ही रहतनी भौजी कह दिए तुम ढेर न महाराजी कैसे भाई हमर कटा तनी तनी बात तो मारत रहेला एक काम करो ना का रतिया में छातवा बजा के तनी फोन करो ना हमारा भी देखो हम ना कर सके ना काहे तो ना तू मिला तारू ना फोन कर तो हम फांसी लगा ली हम लगा ले फांसी मर जिम कोई जरूर खा के हम हमरा ना वेट कर दू तो कैसे भेंट करी भौजी घर में तो पहले तो हम बला लेत रही छत पर घर में भौजी माई दलानी में सुतत रहे तो अब कैसे करबू का करबू हम नहीं तो तारा करे के बा ना करबू तो जान लिए कोई लटकल लौका हम सोक के पेड़ पर देखो ऐसे मत कर हमरा साथे तू मतलब लड़की समझ के फायदा उठावता ला ना फायदा नहीं उठाओ हम प्यार करी ना फायदा उठे तो बड़ी यारी नु करती हमरा जैसा ढेर तरह के लड़की मिली सुंदर प्यार सबका से ना नु होला एक खाली होला जेकरा से हो गइल ठीक बा हम जाता हूं घर या तो याद रखिए भूलो या मत का बोला ये मत नहीं तो मरम नु तो ओकरा केस में तारा फंसे के बा हैं अब मरम नु तो केस में जेबू तू लिख के मरम कि तोहरे चलते हम फांसी लगावत नहीं ई कौन चीज है कि प्यार के लत धरा दो आ फिर भुला जा कह के अब हम तारा ले प्यार ना करम अब हमर माई बाबू बोलत हूं त हमर दादा बोलत हूं तो करे से पहले सोचेला कोनो लड़की के पटा ला ना कोनो में हम को तारा अलावा केहू पर तकबे ना करी तो हम ना मिल सकी ना तारा से तो तू ना मिलू तो हम पागल हो जाइम मर जिम को ना हूँ कूद फान के फांसी लगा लेम ठीक बा क बजे 12 बजे रात के ठीक बा जैसा नहीं तैसन फोन करके ना पहले बताई कन्फर्म हम हो जाई त जरा जाई तो सक लेके 11 बजे ले हम बैठा रह अगर 1 घंटा में ना आई तो समझ लिया कि भौजी भैया एकरा भीरी बना ऐसे नहीं के आवाज अगर 1 घंटा में ना आई बुनू तो तू समझ लिहनु कि कालिंग करला से ही गली से गुजरी जा ठीक बा कोशिश कर कोशिश करे में तो हम मर जाई कोशिश मत करियो ठीक नु प्यारो कोई गुनाह होला साला यही ले प्यार ना करे के चाहिए प्यार करके तो आदमी एकदम बर्बाद हो जाता हूँ आ प्यार होला ना मर दे कोई ना जाला हो जाला